ले मसां मसां भरी सै। सारी गेहूं जाम आई, मैंने कहा छोरा ने डोली काढ दिए रे। रोटी खा लियो और माँ, मैं रोटी धर आई उठ डोले पर। रोटी तो खा लियो बेटी, मन्ने दीपक ने न्यू कही थी, माँ डोली बना दिए रे, पाणी लावे जे मुश्किल कोनी होगी। देख ले सारी गेहूं जाम आई, एक भी कसी कोनी मार रखी, इतनी डोली काढ गई सूं। इब भी कोनी आए तेरे गेल, घरां बेरा कोनी के गाड़ राख्या सै। आए कोनी, पर माँ आधा घंटा पहला लिकड़े थे वे, और मन्ने कही थी खेत में चले जाइए, न्यू बोले मैं अपना आप चले जाऊंगा, आए कोनी, फिर गए कड़े? ये छोरा ने अपना बाप का एक भी रूंग नहीं छोड़ राख्या। देख ले, न्यू तो वो हांडा गामे गामे, आज फलाणा गाम जा गया हूँ, आज ढिकड़ा गाम जा गया हूँ, घरां तो पैर टिके कोनी। हाँ, गोज में नी आना और जाणा सारा पाना। फिर माँ बाबू इसा काम के करे? मन्ने ना बेरा लाग्या बेटी, के बिजनेस करे सै। मन्ने तो न्यू कह दे है, ल्या भाड़ा दे, फलाणी जगह जा गया हूँ, ल्या भाड़ा दे, ढिकड़ी जगह जा गया हूँ। अरे इसे वे हो गए, एक आना कोनी कमा के ल्यांदे, बस पैरे हैं जूते अर लिकड़ जा हैं बाबूजी बन के ना, रोज की रोज। न्यू पार ना पड़नी माँ, इस तै अच्छा तो मन्ने किते नौकरी लगा दो ना। ए बेटी, ज्यूकर मैं लिकड़ गई ना बेशरम होगी, न्यू तू लिकड़ जाएगी, इन्ने पड़ जाएगा स्वाद। अक लुगाई कमावे हैं, आदमी अपना ठरगेले करेंगे। वो तो पड़ रहा है माँ, मैं तन्ने खेत कमाओ, मैं बाहर कमा लूंगी। एक बात बताऊं तन्ने, गल्ले पड़ी रहेगी ना तो कदे तो काम लगेगा, और जे न्यू कह के लिकड़ गई ना मैं आप कमा लूंगी, तो टोला को फोड़े नहीं। तो माँ सारी हाण टुकते रह, एक ढाल मुंह कानी क्यूकर देखे जाऊं। कि आज आप देख लियो बात करके ना, घरां आवे जिब। ठीक सै, दाणे हो जाए खाण जोगे, आपां ने के न्यारा ही बिजनेस छेड़ना सै। कोई ना, आ जाओ रोटी खा लो। रोटियां जोगा तो काम करे दिया बेबे ले। जाड्डे में आग भी बहुत मुश्किल जला है, तो पानी ताता हो जाएगा, इतना और काम करूंगी मैं। माँ। हाँ। आ गई? हाँ बेटी, आ गई। वो थारे तै एक बात करनी थी। हाँ, बोल। इब रोज रोज की ना मेरा बस की ना माँ ये सहन करनी, बहुत हो गया माँ। की बात होगी, बात तो बता। आज की में न्यारा थोड़ी ना होगा माँ, हर रोज का काम है यो। थारा बेटा का बेरा है थमने, थमने के लागे है कि वो सुधर गया? कोनी सुधरा माँ वो। सुधर जाएगा, इब ना थोड़े दिन पाछे सुधरेगा। इंसान ना सुधरा इस रहा करे, ठीक है, चिंता करने की जरूरत ना है, मैं समझा दूंगी। माँ, जब टाइम निकल जाएगा फिर के फायदा है सुधरण का? सुधरण का टाइम तो ईब है ना। बेटी, तेरे बाबू ने आ लेण दे, मैं जिकरा करूंगी। और जिकरा के करना है, दोनों जने समझावांगे, इसा कुछ ना हो, तेरे ऊपर कोई विपदा ना आण दूं। माँ, और इससे बड़ी कौन सी विपदा होगी? जब मैं प्यार तै बोलण की कोशिश करूँ ना माँ, तो अगला आगे तै खाऊं पाड़ू बोले है। 24 घंटे कान कै फोन लगाए रखे है वो। और जब किमे कह दूँ हूँ तो बस या ले थप्पड़ मार दे है, ये दिखा आगे हाथ ठा दे है। या कौन सी मतलब की बात होगी माँ? तू चिंता ना करे, मैं सूं ना, मैं सारी बात सही तरियां हैंडल कर लूंगी। एक बार तेरे बाबू ने आ लेण दे बस, मैं उसे की बाट देखूं हूँ। जी में तो मेरा भी था अक एक दिन बिठा के ना समझाऊंगी छोरे ने, पर मन्ने इसा लागे है मेरे तै फालतू अपने बाबू की मानेगा। माँ, तो ज्यांतै एक बार थम भी बात करके देख लो ना, के बेरा थारी बात मान भी जावे। प्यार तै समझा कर लूंगी, क्यों टेंशन ले रही है तू? तू टेंशन में हो ना तो मन्ने घणी टेंशन हो जा है। टेंशन तो सही माँ, आज का टाइम में है ना, थमने बेरा ही किसा चल रहा है। हाँ, मन्ने बेरा है, टाइम खराब चल रहा है, किसे पे भरोसा ना कर सकते। अगर बचाया जाता हो ना, तो अपना आपा बचाना पड़े है, तो हम अपने ही बालक ने ना समझा लेंगे। ठीक सै माँ, मन्ने यही उम्मीद थी थारे तै। और चलो, मैं भी कित बातां में लगा के बैठ गई थमने। मैं चाय बनाऊँ ही तने। ले, परस धर। पहले तो पानी ले आऊँ माँ। हाँ, लिया। बैठ जाओ। माड़े बैठी हूँ। ठीक। इस छोरे ने खून खा लिए मेरे। के समझाना बताओ, और बड़े टिंगर ते के समझाऊं, म्हारे ते भी भूंडी लागू। और वो है, उसने सोधी ए कोन्या, किरा क्या में बिचड़ा रहा है। आण का नाम में को लेवे ना, एक बै घर तै जाया। बेरा ना के। तेरे मस्त मस्त दो नैन मेरे दिल का ले गए। बस, बस, बस। हाँ, बावली हो जा तो गाना के चक्कर में। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। आपने बेरा है? कोनी बेरा। हाँ, ब्याह की तैयारी कर लो। ब्याह की? किसके ब्याह की तैयारी कर ल्यां? मेरे की। तेरा ब्याह? के बोलण लाग रही है? अरे ओ पागल, अपना दोनों के ब्याह की। इब राजी? ओहो, तै भी एक ना एक दिन मन्ने पागल कर देगी। ये झटके मत दिया कर कि मेरा ब्याह, नू भी कह सके थी कि अपने ब्याह की तैयारी कर ल्यो। तेरा भी घर के बिना झटका देण लाग रहे हैं मेरे। अच्छी है। ठीक है, हाँ। अर यो रोज रोज तू कह दे है ना, आज चाल बाहर घूमण चालांगे, अर क्लास में ना जावां, कदे इसी माँ के जाण आला है घरां फोन। चिंता ना करे तू, घरां फोन ना जा, अर चल्या भी जागा तो उसका भी सॉल्यूशन है मेरे पे। पर देख, जो तू ब्याह की कह है ना, तो ब्याह की तो इबे सोचनी पड़ेगी, कोई तैयारी कोनी है। कोई तैयारी कोनी ना? तो हाँ, इबे तो कोई तैयारी कोनी। और तू पागल हो रही है के? कड़ जा, के करेगी इसके ऊपर चढ़ के? इसके ऊपर तो डाक मारूंगी। ओ मेरी माँ, नीचे आ जा। के मतलब है यार, तैयारी कोनी? अरे तैयारी कोनी ब्याह की, पर मैं नू कहूँ ब्याह तो तेरे तै होगा और किससे थोड़ी ना। अरे तू मर गई तो मेरा क्या होगा? पागल हो रही है, हैं? तो जमा ए दिमाग तै काम कोनी लेती। अरे सुन, तेरे न्यू वा है ना कि भाई मैं तेरे तै झूठे दिलासे दूँ हूँ या हाँ, तेरे तै देवे है। ठीक, तो चल, मेरे माँ बाप तै तन्ने मिलवा ही दूँ, राजी हो जाएगी जिब तो, हैं? ब्याह तै पहले? तो तेरे मन दिमाग में तो यो है कि मैं तेरे तै ब्याह ना करूं, हैं? मैं तेरे तै प्यार ना करदा, बस तू ही तो मेरे तै प्यार करे है, इस तरह जतावे तू तो, हैं? नू बेरा कोनी तेरे बिना मैं एक पल भी ना रह सकूं। तो याही तो मैं कहना चाहूँ हूँ, अगर जब शादी करनी है तो इब क्यों नहीं? सबके ब्याह होण लाग रहे हैं, अपना ही कोनी होंदा। तो सबके गेली आपां के भेड़ बकरी हां के भेड़ चाल चाल है, सबके हो तो आपां भी कर ल्यां। मेरा मतलब है, इब सावा का सीजन चाल रहा है यार, कर ले घरक्यां तै बात, कई दिन हो लिए, इब कोनी बर्दाश्त होवे। अच्छा, तो मैं कर लूंगा बात। और जब बात चली गई ना घरक्यां कन अपनी, तो ऊं खराब हो जावांगे, फिर किम्मे फायदा ना है, सुननी पड़ेगी वा न्यारी। घरक्यां धोरै बात तो पहली बात तो जाए कोनी, अर जागी ना तो उसतै पहली मैं घरक्यां तै बात कर लूंगा, ठीक? पक्का? पक्का, 200%। तू 100% वाली बात सही रहे, बाकी बता दे। चलो, 100 तेरी, 100 मेरी, 200 कोनी होगी के? हाँ। मैं भी दिमाग लगाओ है। सड़े आगे छोड़ दिए। ऐसी गाड़ दी, वळ जा कोनी की। ओहो, गोबर भी पड़्या सै उरै। के करण ला रही है? छड़ियां तो हटा दे रे। छड़ी आगे गेर राखी है। हट गई बे। अरे हट तो गई, तू सारे उल्टे खुट्टे क्यों गाडण ला रही है? सीधे गाडण थम रहे रे। वो एक गाड्या था ना, वो देखो काटड़ी खुट्टा पड़ा है, हंडण लग रही। क्यों झूठ बोलण ला रही है? मन्ने एक ताई एक खुट्टा भी कोनी गाड्या, वो भी तेरा ए गाडोड़ा सै। यही बात तो मैं कहूँ सूं, अक थमने एक खुट्टा भी ना गाड्या, लंगार तो इतना बांध दिया, मैं गोबर मर चौड़ा में दुखी होई रहूं। इसा ए बाप, इसा ए बेटा। इसा ए बाप, इसा ए बेटा, नू क्यूकर बोलण लाग रही सै? किमे इतना अक्कल भी सै? ना स्याणा, मन्ने कड़ै अकल आवै थी, वा तो तमने ए सै, अर थम किसे ने दूसरे ने बांट के दे के राजी कोनी। तो तन्ने बेरा तो कोनी, लुगाई का काम सै घर का काम करणा, डांगरां का करणा, ये खुट्टे गाड़ने, धार काढणी, माणसां के तो बहुत काम हो सै बाहर के, समझे? किते पंचायत में जाणा, किसे के फैसले करवाणे, हाँ। किते रिश्तेदारियां में जाणा, हाँ। सौ काम सां हमने तो, हाँ, ठाली बैठे हां। ये तो तीन होए, किते पंचायत में जाणा, किसे के फैसले करवाणे अर किते रिश्तेदारियां में जाणा, तीन काम होए। अरे और घणे सैं, किते काण में जाणा, किते कोई मरगत में जाणा, बेरा कोनी कितने गिणाऊं, भी याद आऊं उसके हाथों हाथ काम। काण अर मरगत एक के होए, मेरी बात सुण, जो मैं कहणा चाहूँ उसने समझ। छोरा बराबर का हो रहा है, फिर? बहू वाला हो रहा है, धोरै बैठ के थोड़ी बहुत बार उसने समझावे कि भाई मैं तो जिसा सूं इसा सूं, तू तो काम लाग जा। अच्छा। सारी जिंदगी मैं ही दुख पाई अच्छा, मैं इसा सूं और मन्ने किमी कोनी समझदी तू। और छोरे ने के समझाऊं, छोरा ब्याह दिया, थ्या दिया और बराबर का हो रहा सै। छोरा तो समझदार सै, दूसरयां ने समझावै सै, हाँ। उसने समझाण की कोई जरूरत कोनी। हाँ, लागे है छोरा घणा समझदार सै। सारा गाम ने नहीं, पूरे देश ने समझावैगा, पर थम ना समझाइयो किसे ने भी, अर ना मेरी बात थारे समझ में आवे। समझाण आली बात हो ना, तो खूब इब्बे समझा दूं, फिर इसा के कर दिया छोरे ने, अक जो समझाणा पड़ेगा मन्ने। मेरा कहण का मतलब यो सै कि वो छोरा न्यू कह दे, किते काम लाग जाएगा, हुण जड्डा हो रहा सै, थोड़े दिन में बालक रल जाएगा, एक पेट तै दो पेट होंगे, दो तै तीन होंगे, चार भी होंगे, कौन कमा के घालेगा? दूसरा कोई ना देवे। अरे तू इतनी चिंता क्यों करण लाग रही सै? इब के वो बूढ़ा हो गया और काम धंधा लाग जाएगा। इब तू जीण लाग रही, मैं जीण लाग रहा, उसने क्या ही चिंता है बता? मन्ने एक बात का बेरा पट गया स्याणा। हाँ। थारी जिंदगी तमने टोला फोड़्या हो, तो छोरा टोला फोड़ेगा। अच्छा, यो घर नुए बस गया, ये भैंस नुए बंधगी, यो छोरा नुए ब्याह गया। ए, क्यों बेहूदी बात करण लाग री सै? ये काम सारे होगे ना, जुकर होगे, मन्ने बेरा सै। दिन रात एक कर राख्या सै, ये खुट्टे गाड़ने की मन्ने जरूरत ना थी। तन्ने कर राख्या सै, सारा मैं करया सै। आपके सर पर धर ले गया, मन्ने सब किम करया सै। मैं न्यू कहूं सूं, घणी ना बोल्या कर मेरे ते, ना देख ले, बबड़ा दूंगा 2 मिनट में। मैं तो टेम टेम की बोलूं स्याणा। हाँ तो क्यों तू के चौधरण बणे सै और के समझाण लाग री सै? मैं आपे समझा दूंगा। तेरा काम सै वो कर ले। हाँ, इब थारला के काम था, भाड़ा लेण आया होगा। अब भाड़ा लेण आया सूं, कड़े धरे, मन्ने बता, अलमारी में टेक रखे होंगे। हाँ, अलमारी में कित्ते गिन नी आवे थी। तो? लेके धर के गया था के? लेके धर के गया था। अरे कितने तो रुपये तो आऊं घर में। मेरे पे कोनी, ना दूध के पीसे आए। मैं आपे टोह लूंगा, मन्ने सारी जगह है बेरा सै। हाँ, टोह ले फिर। हाँ, घणी स्याणी ना बण्या करे। कदे न्यू भी देख लिया कर, पीपा में दाणे सै के नहीं। अलमारी आले रुपयां का तो तन्ने बेरा है, पावेंगे अलमारी में लाख धरे। मन्ने भी बेरा पट गया तेरी जात का, क्यां ने धरूं थी अलमारी में, मेरे रुपये धरोड़े पागे, तो मन्ने रोशनी कौन कह देगा? कड़ जा रहे थे? हैं? पूछूं हूँ मैं थारे ते, अक कित जा रहे थे? बताना भी जरूरी ना होता के? मैं समझदा कोनी बताना जरूरी, तो क्यों? पूछा है क्यों करे? क्यों का मतलब के हो था? इस घर में ब्याही ना आ रही के, जो बताना जरूरी ना समझते? और दूसरी बात या बता दूं, मैं तो न्यू सोचूं थी, चल थम घूमण जा रहे होगे बाहर, पर उस टिंगरी ते मिलण जा रहे थे ना थम, जो 24 घंटा कान का फोन लाग्या रवा है। किमे घणी सर पर कानी जाण लागी तू। अर मैं कित जाऊं, कित आऊं, तेरा कोई टेंशन लेण की जरूरत ना है। अर तै या भला मान, तन्ने मैं आड़े राख रहा हूँ ना, तो 1% भी जी कोन करदा कि मैं तन्ने आड़े राख लूं। क्यों भाज के बड़ रही हूँ इस घर में जो राख रहे हो जबरदस्ती? भाज के बड़ रही हो ना, तो यो गेट दिखे सै, यो घणा है चौड़ा सै, इस गेट ते भीड़ा हो ना, उसका मैं कभी काढूं तन्ने, ठीक है? अर मेरी माँ ते सिखाने की कोई जरूरत ना, मैं जिस तरह रहूंगा ना, उसे ढाल रहूंगा, कदे न्यू सोच दियो। तेरे कहणे ते मैं बदल जाऊंगा, मैं जित जाऊंगा उड़े जाऊंगा, जिस ते मिलूंगा मैं उस ते ही मिलूंगा, जिस ते मेरा मन करेगा। अर क्यूकर बोलण लाग रहे हो, थमने थोड़ी बहुत भी तमीज कोन्या के? और दूसरी बात, माँ ने सिखाण की तो मैं कुछ ना सिखाती माँ ने, माँ ने के लक्षणां का बेरा कोन्या के थारा? मन्ने तमीज सिखाओगी तू? मन्ने सिखाओगी के तमीज? अपनी औकात में रह। जमाए सर पर के खेलण लागी। तो इसमें छो उठे क्यों है थारे? सच्ची बात कह रही हूँ मैं। तेरे बरगी मन्ने तमीज सिखाओ, हाँ। अरे घर ने राख रहा हूँ ना, बहुत बड़ी बात है। कद न्यू सोच दियो, घर ने रहेगी तो सर पे बैठेगी, कोई मतलब ना है। ये दूर के ढोल सुहाने होया करें, जब उसने भी ब्याह ल्याओगे ना, तो जो मेरे गैल हो रहा ना, वो ए करोगे उसके गैल भी। मैं उसके ना ब्याह के ल्याऊं, ना ब्याह के ल्याऊं, तू टेंशन लेगी के? हैं? कि तू आरता करेगी मेरा? तो जो कुछ होण लाग रहा, मैं देखी जाऊं के फेर? देख ना, सुन भी, देखण तै किमे कोनी हो। आड़े रहना तो सुनना पड़ेगा, देखना पड़ेगा। गांधी जी आले तीनों बंदर तन्ने बनना पड़ेगा एकली ने, ठीक है? ए, हाथे बातें ना रह रही, कई दिन हो गए तेरे हाड मसाला मांगण लागे। माँ तो न्यू कहती कि मैं समझा दूंगी, समझा दिया होगा। तमने के लागे यो सुधर जाएगा? कोई गुंजाइश कोनी इसमें सुधरण की। ने के खरा माटी कर राखी सै, समझ में कोनी आवै। कितनी बार कह राखी, तूड़ी ने सारी ने घाल के धर दियो, आराम तो बढ़िया तरीका तै, पर समझ में क्या ना आवै थी, गुड़ की पेटी कड़ के राखी। ए छोरी, सुन, कड़ हांडै थी? तू क्यां तै बड़बड़ाण लाग रहा है? अरे सही बड़बड़ाऊं सूं, तूड़ी देख मैं पड़ी खोरा के, ना तो ठा के धर सकै है, क्या भी धर सकै है? फिर चर ले भाई। मैं चर लूं, आ तेरा दिमाग कड़ जा रहा है हो, हैं? एक बात बता। बात इसी करे है। मैं बात तो सही करूँ सूं, के टाइम हो रहा सै? आए, कड़े जा रही थी? 1 घंटा लेट हूँ। तो कड़े जाओ थी? कॉलेज में गई थी। कॉलेज में गई थी, हैं? कॉलेज का मुंह माथा देखी कै दिन हो गए तने? नू तो बता दे मन्ने तै। डेली जाऊँ हूँ भाई, या भी कोई पूछण की बात सै के? हाँ, डेली जा है। वा निशा कह थी मन्ने, बोले भाई, जांदी ए कोन्या, तीन बार पूछ ली मन्ने, बेबे जागी कोनी जावे, मेरा कल उड़ै कॉलेज में चली तो जा है, उड़ै पूछ दिया थे कौन तै? भाई घणा स्याणा ना बणे, एक तो दूसरा की बातां पे विश्वास ना करया कर, उसका तने बेरा कोनी वा किसी हर किसी ना। चाचा की छोरी सै, दूसरे की कोनी किसे की, ठीक सै ना? अरे तो अपनी मेरे सै। बारे में कहण लाग रही तो बेकार ही होगी ना। अच्छा, बेकार कोनी, वा सही सै, आ सही बात बताण लाग रही सै वा। आ खुद तो जांदी भी कोनी, लुकती हांडे जा। अच्छा, वा लुकदी हांडै, तै लुकदी हांडै है। मैं क्यों हांडूंगी, मन्ने तो सब किमे आवे, बता के पूछना है। दो तीन बार तो कॉलेज में मैं लेके आया सूं ने, आज तै जा उड़ी, तै कोनी पाई कॉलेज में मन्ने, अरे वा पाई कॉलेज में? तो वा उड़ै ही पड़ी रह है, मैं अपना टाइम तै निकलूं हूँ। हाँ, टाइम तै निकले है। दिमाग तै निकल गई, बताना भूल गई। मैं कोचिंग सेंटर भी ज्वाइन कर रखा है, फिर 1 घंटा में उड़ै जाया क्यों पागल बनाया करे? माँ धोरै चल, माँ बताऊंगी तन्नै। अरे तो पागल बनाने की कौन सी बात है? इतना छो में आण लग रहा बिना बात नै। अच्छा, छो में मैं हूँ। तो? अरे, उल्टे काम करे खुद। कौन से उल्टे काम कर दिए मैंने? बता आगे ना आ जा। बिना बात ना तन्नै तो लड़ाई चाहिए घर में। संभाल ले ने। इसने संभाल ले माँ, बेफालतू की बात करने लग रहा। मैं बेफालतू की ना कहता, थप्पड़ मार दूंगा, तेरे तै बड्डा सूं, स्याणी बात बता दूंगा तेरे तक मैं। हाँ, तो बड्डा है ना, तो मार ना सके बिना बात ने। मेरे ते बात करना। माँ, वा इसा बतावै थी, कॉलेज में कोनी पढ़ती, अब कड़ै हांड रहा है, कड़ै कड़ै करदी हांड रहा है। अरे माँ, मन्नै न्यू बता भाई, कॉलेज में करण के गया था? छोरियां ने देखण जावे है यो, ब्याह होया बाद में भी देख, बेहूदी बात करे है। तो तू बेहूदी करण लाग रहा, तन्नै तेरी कोनी दिखे। मैं किमे काम गया था, ठीक सै, कॉलेज में। डट जाओगे इबे, थमो ए कोनी, कागले नाल कां कां ला दी। या करे सै माँ। तेरे लक्षण अच्छे हो ना, या तेरी इज्जत करे। तू खुद अपने पैरां पर कोनी, इसने के शिक्षा देगा तू? हाँ माँ। हाँ माँ, यही बात मैं कहवै थी। देख्या, माँ ने भी बेरा है तेरी करतूतां का, तू मन्ने बतावे है। मैं कोई सारा गाम ने बेरा सै, अक निखद सै, काम का हाथ कोन लगावे, सारे डांगर बांध आई ने, जिब आया यो चौधर जमान ने। काम का हाथ कोन लगांदा हूँ, पर मैं गैर कोन चालता किते, ठीक सै, पर या इसके लक्षण गैर चालण लाग रहे हैं, बता दियो तन्नै माँ। बेइज्जती करवाओगे एक दिन या। ये कहण लग रहे अपनी बहन के बारे में? इसने लक्षण ही तो कोनी माँ, स्कूल में गया हो तो बेरा लागे ना। ए, तू रहने दे, चाल कर। क्यों रहने दे? मैं तो कामयाब होऊंगी, नौकरी लागूंगी। तू, तेरा क्या होगा कालिया? मैं तो कालिया हूँ, पीलिया हूँ, किसा हूँ, हाँ। पर मैं कामयाब हो जाऊंगा एक ना एक दिन। पर कोनी होवे, ये वो उम्र हो ली, 30 साल तक ही भरे जाया करे फार्म में। तो एक बात बताऊं, समझा ले, मगर की इज्जत सै यार, ठीक सै, इज्जत खराब होगी ना, समझ में नहीं आओगी अपने। हाँ, ज्ञान इज्जत की बात करे है, जिसकी खुद की कोई इज्जत ना हो, वो इज्जत की बात करे है। माँ, घर में दुकान पर सब्जी ते ल्याण भेज दे तने, तो तू रुपये भरते आवे, मैं हांडूं बाट आड़ै मूलियां की भुजी बना दी, देख दी, और तू इज्जत की बात करे। घर में इज्जत कोनी, बाहर ना तो घणी इज्जत सै। लोग किमे चीज मांग ले, वो हाँ, चीज बाहर ना तो दानी है ना, तू और तेरा बाबू बड़े दानी सो। और उसने, उसका न्यू कोन बेरा कड़ै ठिकाणे सै, और तेरा न्यू कोन बेरा देख ले। कित के बरतै है। देख ले, फोन में क्या कर रही है? यही तो कहना चाहूँ था ना मैं। किमे करया ही कोनी, ले माँ यो फोन तू ले ले, ले, बता मैं क्या करूंगी इसका? क्या है इसमें? नंबर काट्या पाछे न्यू कहा कि के करा, कैसे या? कौन से नंबर काट दिए माँ? दिमाग से बेरा कोनी मात्रा। सच में। देख तो, उल्टा चोर को उजड़ेगा, उजड़ेगा एक दिन, देख लिए घर में। माँ, तू न्यू बता, तन्ने सच में मेरे पे विश्वास कोनी के? ए बेटी, मन्ने तो खुद पे विश्वास कोनी, अक मैं कद मरूंगी अर कद सुख होगा। ना माँ, इसी बात ना करे, तेरे सिवा हमारा सै भी कौन? जे तेरे किमे हो गया तो हम क्यां के सहारे लागांगे? मेरा तो लंगार फिरे सै बेबे, तम दो आंख सो, थारे सींग फंसे रे बाहण भाइयां के। तो भाई का तो मेरे पे क्या जता रहे हैं? ले ना। बेटी, तन्ने ना कहूँ तो वो भूंडा मुंह करे, और उसने ना कहूँ तो तू आंसू टलका दे। मेरी उमर आगी, लाठी भीत बिचालै आगी मैं तो। किसी है साड़ी बता दे ना, कर लूंगी तैयार। एक तो या कर लियो। अच्छा। कब लिया है ये? मन्ने ना बेरा लाग गया। अरे बहुत दिन की धरी है, टाइम में ना लागता कि मैं तो तेरा भाई सा दिमाग खराब करे रखा है सारे आना। उसकी तो पूछा ही मत ना, बेदिमाग का। तेरे गैल क्या तो फेरा था, इब नू तो बता दे। बिना मतलब की बात करे है बेतुकी। नू कहे है, इतनी वारी क्यां तै आई है, मनीषा तो जल्दी आ जा है, उसने दो तीन बार मैं ले आया। बता, उसने ले आया तो के जरूरी थोड़ी है मैं कॉलेज में ही पाऊँ, और भी 70 काम हो जा है, किताब ल्याणी, कापी ल्याणी, कोई भाई के साथ पिज्जा बर्गर खाण भी जा सकूँ हूँ। बेरा तो है उनका किसा दिमाग, मेरे चेप होए रहे हैं, काम धाम तो कुछ करना कोनी। और सच्ची बताऊं तो मन्ने कई बार तो मेरी माँ या बात कह दे के आ जा ना बेटी छोड़ के ना, के बिगड़ रहा है, ना तो बालक टिक आगे, ना तेरा भाई कुछ कमाता, के फायदा होगा रहने का? देख भाभी, छोड़ छाड़ के जाण आला तो सै गलत। हाँ, यो ना कमावे, ना किमे काम धंधा देख कर कोशिश भी ना करे नौकरी की, या इसकी गलती है। जब भी मैं इसने नू बोलूँ हूँ। हाँ, तो तू बता ना के करूँ फिर, सारी हाण की कास रहे घर में, 1 मिनट का सुख चैन कोन्या। कोई बात ना, कदे तो समझेगा, कदे तो इसका भी दिमाग आओगा। जब रुपये ना मिलेंगे गोजी में घालण ने, माँ ना किमी देवेगी, तो आपे समझ में आ जाएगी। आगे बालक चिड़क हो जाएंगे, के बेरा और उनका पग फेर तो और किमी सही हो जाए। माँ आप एक एक रुपया नै तरसी रहे बेबे, अगर माँ पे रुपये हो तो सारी ना बात सै। मैं तो खूब कह ली माँ तै के मन्ने नौकरी लाग जाण दो, लाग जाण दो, माँ भी तो कोनी हाथ टिकण देती। ए, माँ की तो सोच का मैं के बता सकूँ? मैं तो कहूँ ना, ठीक सै किमे करावो। मैं तन्ने कहूँ, तू भी ना जल्दी अपना ब्याह बू करवा ले और नचीत हो जा, उरे रहेगी ना तो तन्ने नू ही खाए जाएंगे पाड़ पाड़ के ना। या बात तो सही कहो हो। मन्ने कोई छोरा देखना पड़ेगा। क्यों भाई? सै भी कोन्या। ना, देखूंगी मैं। क्यों, भाई का तो बस की बात सै कोनी, वो तो किते देखण जावे कोनी। और बाबू? माँ? माँ के? अरे मतलब, अरे देख लेंगे, मतलब कोई पसंद आ गया तो मैं बता दूंगी, बाकी इसी की मैं बात कोनी। बाबू ते भी बात कर लिए, कदे आवे जब घरां, तो बाबू ने टाइम कम है बालकां खातर, इसा ध्यान ना देता बाबू अपने बालकां पे। बालकां के, माँ खातर टेम कोनी, कड़े आवे इसा। हाँ तो भाई तो कहूँ ना, सुख दुख की बतला ले आदमी, बुढ़ापा में नू होया करे ले। बेरा भाभी, मन्ने नू लागे है, ब्याह नू ही करया जावे है कि जब बुढ़ापा आवे ना तो दोनों जने खाट पे बैठ के अर बतला ले। पर इनका बुढ़ापा तो खराब भी लागे है मन्ने। इनकी जवानी भी खराब थी, बुढ़ापा भी खराब था। ठीक सै, चल रोटी घाल दूँ तेरी ये सब। होया तो कोनी है पहले तो। सारे पौध्यां में अड़ंगा जाम गया कती। आजा, सुणा के? मैं तो आ जाऊंगी। तू काम का लागी रह सारी हाण। आजा, बैठ जा। बैठ के जा, तन्ने आगी सोधी घरां आण की। अरे तो के करूं, मन्ने भी सौ काम हो ज्या सैं, तन्ने बेरा। काम कोन्या। तू तो ऐसा परदेसी हो रहा है, एक दिन घरां और 10 दिन बाहर। हैं? अब बाहर के भी काम संभालने पड़े सैं। और देख, जब मन्ने नू ए वार है, अगर मन्ने आणा है कोनी, तो फिर मैं आऊँ ही कोनी यार। तू नू ना सोच्या कर। मैं तो न्यू ना सोचूंगी, पर तू कर रहा है ना, वो ठीक ना कर रहा है। हमने कई बार तो न्यू लागण लाग जा है, हम तेरे सां भी अक ना, हैं? अरे कोई न्यू भी करया करे के, तन्ने अपने बालकां की सोधी ना, अपने घर की सोधी ना, घर में के चल रहा है उस बात की सोधी ना, तो किसका आदमी है, हैं? मन्ने फोन करूं तो तू फोन नहीं ठांता, क्यों? क्यां तै? तन्ने स्याणी बेरा सै, मेरा काम धंधा इसा ए सै, उड़े फोन कोनी ठाया जा। अर तू गलत ना सोचे। अरे थारे खातर ए करूँ सूं मैं, ये जा सूं 10 दिन, 15 दिन कमा के ल्याऊँ सूं, किस खातर कमाऊँ सूं? म्हारे खातर कमाओ ना, तो हमने इसी कमाई की जरूरत कोनी। पहले अपने बालकां ने देख, वो छोरा बिगड़ के तगड़ लिया है, ठीक सै? के कर दिया छोरे ने? के कर दिया? वो दूसरी छोरियां तै बात करता हांडी जा, खुद की बहू रोंती हांडी जा, कोई अच्छी कार कर रहा है? तो फिर तू घर ना रहण लाग रही, तू समझावा उसने। मेरी समझाई मानना है वो, टांड पर तो ऊपर जाण नै हो रहा है। बता, मैं के तेरे हिसाब से समझाती ना हूँ? चलो, या बात तो मानूं स्याणी, आज तन्ने समझाया होगा। फेर नू सै छोरा नै माँ की दाब घाट ए मान्या करे सै। कोई बात ना, तू चिंता ना करे, मैं उसने मेरे धोरे बिठा के ना और सुथरी ढाल समझा दूंगा। कोनी करेगा उल्टे काम। करेगा ना, क्यों ना करेगा? नू किस तरह करेगा? मैं कहूंगा जिद उसकी के हिम्मत सै। बालक पर दाब बाप शुरू ते ही दिया करे, तेरी की तरियां खुला ना छोड़्या करे। तू न्यू बता दे, वा बहू सारा दिन रोंती हांडी जावे, पागलां की तरियां ओके पाछे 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 हांडी जावे, घणा अच्छा है, हैं? और तड़का नै ब्याह दूसरा कर लेगा, तो के इज्जत म्हारी रह जाएगी, के उस बहू की रह जाएगी, के कह के भीतर बाड़ांगे उसने? ना, या बात तो उसकी सारी गलत सै स्याणी। अरे वो ब्याह दिया, उसका बहू आ रही, फिर भी यो अड्डे काम करण लाग रहा। कोई बात कोनी, मैं समझाऊं कोनी, दबड़ का आऊं भी गा उसने। मैं तो चली जाऊँ ड्यूटी पर, पाछे तो वा बहू एकली रहे है। न्यू कह माँ, बोलूँ हूँ तो रैपटे मारे है, अर ना बोलूँ तो खुद तै कदे न्यू कोन्या अक भाई मेरी होश सै अक ना सै। हाथ भी ठाण लग गया। अच्छा। यो तो घणा गलत करे सै, सै कड़े रोटिंग करे। लिकड़ के जा रहा बारणै। कोई बात कोनी, आण दे उसने, अर सुथरी ढाले समझाणा पड़ेगा, नू बात बणे कोनी। बंद कर दे, ये बाहर जाणा बंद कर दे, ठीक सै? जब बालक तै सुधारणा है तो, अर ना तो है ना, तू उड़ै हांडी जाइए, मैं अपणा नौकरी करी जाऊंगी, पाछे तो बिगड़ेगा। बात तो ठीक सै, एकला रह जा, कोई कहणिया नै, सुणनिया नै, मन मर्जी करे है। और बहू की किमे दाब सै कोनी अगले पर। कोई बात। बहू डांटे बेचारी तो डटता ना। अरे कोई बात कोनी, इब थोड़े दिन की बात है, फिर घर नै रहा करूंगा मैं। अरे महीना में भी कड़े मैं एक दो बार तो जा सूं। हाँ तो दो बार इसा जा, गोता मारे। कोई ना, इब आगे तो ध्यान रखूंगा, कोनी जा करूंगा बस। बता दे, चाय पानी पियोगा कि सीधी रोटी ए खागा? इब तै जो सी रोटी खुआए तो रोटी खा लूंगा, और चाय पियाओगी तो चाय पिया लूंगी। माँ। हाँ। पाछे जाइए, पहले मेरी बात सुन ले। के? मन्ने तेरे ते बात करनी है बहुत जरूरी। बात तो मन्ने भी तेरे ते करनी है। पहले मेरी सुन ले माँ, तेरी पाछे बता दिए। वो मैं एक छोरी ते प्यार करूँ हूँ और मैं उसते ब्याह करना चाहूँ, बस या बात सै जरूरी। पागल है के तू? तन्ने बेरा तू के बोलण लाग रहा है? दूसरा ब्याह कर लूंगा, क्यां तै कर लेगा भाई? या कित जागी? मन्ने कोनी बेरा इसका के होगा और या के करेगी, पर मन्ने उस छोरी ते ब्याह करना है मन्ने। माँ, मेरा तो बस चिंडी सी चढ़ रही है, मैं इसने जी तै मार दूं। मेरी पसंद ए कोनी थी, थारी पसंद थी यार। पसंद भी न्यारी न्यारी होया करे के? हाँ, पसंद भी न्यारी न्यारी होवे। अरे माँ, ये थप्पड़ मारा। क्यां तै फेरे लिए थे इसकी गेल्या? मजबूरी में, थारी दबाव तै जी फेरे लिए थे ना, मन्ने कोई शौक कोनी था इससे फेरे लेण का। ये मेरी बात भी सुन ले, मैं जी नै काढ दूंगी। माँ, तू जी नै के काढे ना काढे, पर मैं अपणा जी दे दूंगा। अगर मेरा उसतै ब्याह नहीं हो तो तेरा बेटा का मरया मुंह देखेगी। मन्ने कोनी बेरा तू इसने मेरी भाभी दिखावे या इस घर की नौकरानी दिखावे, मैं ना जाणू इब। मन्ने उसतै ब्याह करणा है तो करणा है माँ। तन्ने बेरा तू के बोलण लाग मैं ना जो बोलण लाग रहा हूँ, मैं होशो हवास में बोलण लाग रहा हूँ। मैं क्यों होश तो कोन्या, होश होता तो इसी बात ना करता तू। माँ, मैं हैं? लुगाई जात की इज्जत करनी सीख ले, या एक लुगाई जात सै, समझ गया? और तेरी माँ भी है लुगाई जात, कदे न्यू सोचता हो? अरे तू उसकी क्या इज्जत करेगा जब घर में जो रहे है उससे की इज्जत ना करता? तो या मेरे पसंद की कोनी, अर वा मेरी पसंद की है, उसतै मैं प्यार करूँ हूँ और उसके बिना मैं रह नहीं सकता। अच्छा, हाँ। तो तू न्यू कह देगा, मेरा माँ पसंद कोन्या, मैं तो माँ भी नहीं लेकर आऊंगा। ओली मत पहरे, मन्ने तेरे तै किमे कही कोनी, क्योंकि तू मेरी माँ है। कह ले, उसने क्यों सजा दे है? उसने सजा न्यू दूं हूँ कि वा मेरी बिना पसंद की है, मेरी उसके गेल कॉम्प्रोमाइज कर राख्या मन्ने, और उसतै मैं प्यार करूँ, और उससे तो ब्याह करूंगा। और जै नहीं ब्याह होया माँ, तो बस तू तेरे लाल ने भूल जाइए कि तेरा कोई छोरा भी था। पहली बताऊं हूँ, मन्ने ब्याह करणा है तो करणा है माँ। मैं घणे दिन हो गए सुणदे सुणदे, और इसने देखदे देखदे मैं बर्दाश्त बाहर हो बात करेगा इस बारे में। बाबू करा चाहे माँ करो, मन्ने कोई मतलब कोनी। इसने तू देख के बताओ है, चाहे बाहर की बता, चाहे घर की बता, पर मेरी बहू मत बता दी उसका आगे, ना आज तै काल हो जाएगा माँ, ठीक सै? अरे मेरी बात तो सुन। यो के कहण लाग रहे हैं? एक बार भी ना सोची के दूसरा ब्याह करण चाल पड़े। अगर मैं ना पसंद थी तो पहले नाट देते। अक मेरी जिंदगी खराब करनी जरूरी थी? मेरी कोई इज्जत कोन्या के? अक मैं घर ने के जवाब दूंगी, अक समाज तै के जवाब दूंगी? इतनी भी के बुराई है मेरे में, के कमी है, कित कमी रहगी जो इब इन्ने दूसरा ब्याह करना पड़ेगा? बेरा नी भगवान भी कुण सी जन्म का बदला लेण लाग रहे। माँ तो नू कहवै थी कि मैं समझा दूंगी, मान गई भी हूँ, कोनी माने ने। माँ के भी स्यामी बोलण लाग रहे, के तो इज्जत माँ की रह जाएगी और के मेरी रह जाएगी। मन्ने सारी बात सुन ली माँ, मत बतावे। अर उस दिन तो तू कहवे थी नी कि मैं समझा दूंगी, इसा कुछ कोन्या, तेरे मन के बहम है। इब तो सुन ली होगी ना, अपने कानी सुनी ना सारी बात। इब तो सब कुछ लुट गया, कितनी को बर्दाश्त करूं माँ? तो मैं के करूं? मन्ने भी तो कोई रास्ता बता दे ना, कोई तो रास्ता होगा ना। के बेरा मेरा दिमाग काम ना कर रहा हो, तेरा कर जा। इब तो एक ही रास्ता है माँ, मन्ने जहर की गोली ल्याके दे दे, मैं ही खत्म हो जाऊंगी। क्यूकर? कम से कम उसके तो रास्ते खुल जाएंगे ना, उसने तो यो फायदा हो जाएगा कि मेरी मरगी, जब दूसरा ब्याह करने चल जाऊं मैं। हैं रास्ते, उसने तो अपने रास्ते अपने हाथां तै खोल रखे हैं। मर ते मेरी आगी ना, इब दोयां में तै मेरे धोरै तो एक रहेगा, के तू, के वो। तन्ने खो दूं तो मेरी पसंद गई, उसकी ना मानी तो बेटा गया। मर तो मेरी आ रही है। माँ, मैं तो तन्ने नू ना कहूँ कि तू मेरी सुन, पर हक की बात तो सुनी जावे है ना। इब आंखी देखी माखी तो कोन खाई जा माँ, नू थोड़ी ना कि मैं हूँ इस घर में और दूसरी सौकण आ जाओगी। ये बर्दाश्त तो मैं ना कर सकती ना। मैं तेरे तै तो यही कहूंगी, बस तू मन्ने जहर की गोली ला के दे दे, पर बेटा ना कोई है माँ, मेरा तो कुछ कोना, मेरा तो वो भी खत्म हो गया सब कुछ। क्यों कोना? कितने अरमानां तै ल्याई थी मैं तन्ने। तो ये बात उसने ना देखी माँ, उसने भी तो सोचनी चाहिए ना। कित कमी रह गई थी मेरे में से, के कमी? अगर कमी थी तो पहले बता देता ना माँ, कम से कम मेरी तो जिंदगी ना खराब होती, मेरे माँ बाप की इज्जत तो ना जाती। वे तो जिंदे जी मर जाएंगे माँ, ये सब कुछ सुन के। उनते के जवाब दूँ कि थारा जमाई दूसरा ब्याह करे? बता माँ, है कोई जवाब तेरे धोरे? कोई जवाब कोनी मेरे धोरे, कोई जवाब कोनी। मेरी तो कति बोलती बंद कर दी। अरे जब वो कॉम्प्रोमाइज कर रहा था तो या बात पहले दिन बता दे, मैं इस गेला कॉम्प्रोमाइज करूंगा। मैं क्यां ने तेरी तम तो नू कहो थे ना माँ कि बाबू आए पाछे बाबू समझा देगा, समझा के एक बार देख लो। कोनी मानी तेरे बाबू की, तेरे बाबू ने उल्टा सुल्टा बोल के गया है। इतना थोड़ी नू होया करे माँ, बालक अपने माँ बाप के सर तै ऊपर खेल जावे, थोड़ी बहुत तो बात माने ही नहीं। एक बार मना के देख लियो। तन्ने जब सारी बात सुनी, जब या बात भी सुनी होगी ना कि मैं जहर खा जाऊंगा, मेरा क्या कसूर है, मन्ने बता दे ना। मेरा यो कसूर है, मन्ने वो पैदा कर दिया। मन्ने ना बेरा था मेरा इसी औलाद होगी, ना तो मैं ममते का घुट्टा दे दूं। अरे बिराणी जाई ने कोई दुखी करके सुखी किस तरियां रह सके है? तो मेरा कसूर माँ यो ही है कि मैं सात फेरे लेके इसके गैल आ गई, इस घर में बहू बन के आ गई, यो एक कसूर था नी? सब तै बड्डी दुश्मन मैं हूँ और गुनहगार भी मैं हूँ। ना तो मैं बेटे ने समझ सकी, ना बहू ने समझ सकी। अरे, ये कमाई किस काम की है जिसमें मैं दिन रात लगी रहूं? ये कमाई पे थू हो गया आज। तो ये मेरे ते रास्ता बता दे नी माँ, मैं अपने घर ने जाऊं या फांसी खाऊं, मैं कित जाऊं? मेरे ती जगह बता नी माँ। मेरे तो किसी बात का कोई जवाब कोनी। ना तो दो गोली लिया, एक मन्ने दे दे, एक खुद खा ले। भाभी। हाँ? कॉलेज में जाऊंगी मैं। जा फिर। क्या हो गया? किमे बात सै? हाँ। के बात सै? फिर किमे कह दी तेरा भाई ने? ना। माँ ने? भाड़ा देण ने नाट गए? अरे ना यार, सुन तो लो। तो? वो मैं किसी छोरा ने पसंद करूँ। प्यार करूँ? सच्ची करा है या मेरा गैल मजाक करा है? क्योंकि काल दी तो तू नू कहती ना ऐसी कोई बात कोनी। हाँ, वो मन्ने आप तै डरती तै ना बताई। फिर मैं सोची आज ना तो कल, आप तै ना बताऊंगी तो किस तै बताऊंगी। देख, अच्छी बात है अगर तू किसी ने पसंद करे तो। और मेरी तो हूँ भी, घर के की पसंद तै ब्याह करके ना जिंदगी बर्बाद हो रही, तू देखने लाग रही, तेरा भाई कितना कमतर गा रहा है, कुछ करके न्याल कोनी करता। ठीक सै ना, तू कर ले लव मैरिज, हो जाएगा तेरा ब्याह, कोई बड़ी बात कोनी यार, माँ है, माँ तो मैं बता दूंगी। हाँ, तो सारा ने बता देंगे, फिर लव विद अरेंज हो जाएगी ना। उस बात की तो टेंशन ना ले, लव विद अरेंज बात कर लेंगे और उनके घर के तै भी बात कर लेवांगे। ठीक सै ना, टेंशन लेने की कोई जरूरत ना है। मेरे तो टेंशन हो रही थी, मका बेरा ना भाभी के रिएक्ट करेगी, के कहेगी, हंगामा ना मचा दे। पर आपने तो मेरे पे सपोर्ट कर दिया। बावली, हंगामा क्या ना? माँ के, चल माँ तै बात करेंगे। आई माँ। आ जा ना। वो क्यूकर भाजन पड़ रही भाभी ननद, के चक्कर है? भाजड़ की बात कोना माँ, रिश्ता आया तमन्ना खातर। हाँ? खुद ही ले आई है यार रिश्ता। खुद ले आई है? इबे तो मैं जीऊँ सूं, इसका बाप जीवे सै। इसके माँ बाप ने तो मेरा भी रिश्ता करवाया था माँ, मैं कितनी सुखी हूँ। कोई सुख है मन्ने इस घर में? बेटी, सबके कर्म एक से ना होवे और ना सारे आदमी एक से होंदे। और तू, इसका मतलब तो दीपक कह था, वो बात सच्ची है। माँ, उनकी बातें अब ना जावे। अरे इसने कुछ ना कहो, एक सोचण की बात है ना, इसने कोई गलत कदम तो ना ठाया। अगर इसके मन में कोई बात थी तो इसने बता दी ना, अर मन्ने आप तै बता दी। इसके चालतर देखे ना, तो वो छोरा सही सै, उसमें बैल कोनी, जाए तो कह था वो। उसमें सारे बैल हैं माँ, थमने बेरा कोनी के? उनके बैल ढकण खातर थम इसने टारगेट क्यों करो हो? वो इसकी ढाल गैर कोनी, सही कह था वो। तो माँ, गैर मैं कित होगी, मन्ने बता तो दी। के बता दी? अब मैं किसे ने पसंद करूँ, मन्ने वो पसंद करे, ब्याह तो हमने भी करना होगा। कॉलेज में जा है, किसे ने पसंद करण जा है? माँ, आजकल के बालक करे हैं। अरे इसके घर क्यां तै बात कर लेवांगे ना, के बड़ी बात है, या कोई ब्याह करके भाज के तो कोन गई, कुछ करे है इसने? नॉर्मल तरीका तै बता दी। अगर आपां इसका रिश्ता किते और करते तो भी इसकी मंजूरी पूछते ना कि बेटी तू राजी है कोनी, तेरे तै ऊपर होके ब्याह कोन करां। समझ में नहीं आंदी। देख माँ, मेरे घर क्यां ने मेरी जिंदगी बर्बाद कर दी, ठीक है, मैं ना चाहती इसकी भी होवे। बेटी, मैं तो तेरे कानी हूँ ना, वो छोरा ये काम ना करदा। एक बार मैं तो लागी रहूँ हूँ। एक बार अगले ने देखण में के हर्ज है? जाके देख आवां, अगर काम ठीक है तो जरूरी थोड़ी ना माँ कि छोरी की पसंद हमेशा गलत हो। ठीक सै, तू कह है तो कह दूंगी तेरे बाबू ने, देख आवैगा छोरा। बाबू ने नहीं, आपां चालांगे सारे। बाबू तो कोनी आवें, मन्ने तो लागता कोनी आवेंगे वे, अर आवेंगे तो चाल पड़ेंगे। हाँ। चाल पड़ांगे, दीपक ने तो लेके जाणा पड़ेगा। तू बात वो ही तो पसंद करेगा और के। ठीक सै माँ, तू बात कर लिए, कद आणा है, ठीक, पूछ लिए। हेलो। हेलो। हाँ जी। क्या हाल है? ठीक सै के? जमा ठीक। अच्छा, किमे खुश खुश लागे सै, के बात है, के पा गया? खुशी की तो बात ही है। खुशी की बात है? तो जल्दी मन्ने बता दे। आपने तो बात करी कोन्या घर क्यां तै। मन्ने खूब इंतजार करया, मखा बात करेगा, बताओगा, तने गुड न्यूज सुनावेगा। चलो वो मौका मैं आपने दे दूँ, आपने तो दिया कोनी। मन्ने बात कर ली घर क्यां तै। अच्छा? हाँ। चलो, घर सही के है ये तो। सुनो तो, घर के मान भी गए। मान गए? मान गए, वे न्यू कह रहे हैं, छोरा ने हम देख आवांगा, घर बार देख आवांगा, किसा के है, फिर तने सेलेक्ट करके बता द्यांगा। ये मन्ने बेरा तो है ही, आपने देखणा के बाद और घर क्यां ने देखणा के बाद डन है। बात सुन। हाँ? कदे न्यू सोच दियो, तन्ने घर क्यां तै बात करी है, बात मन्ने भी मेरी माँ तै कर ली। सच्ची? हाँ, और मन्ने बता दी सारी कि मैं तेरे तै ही ब्याह करूंगा और किसे तै नहीं। बस फिर तो रिश्ता पक्का ही है। 200%। 100 तेरा और 100 मेरा। हाँ, फिर ठीक है। फिर कब आ रहे हो बरात लेके? बरात लेके तो पाछा आऊँ, पहले तेरे घर क्यां की आण की सलाह है ना, कौन कौन आवे, मन्ने तो बता। भाभी, भाई, माँ। अच्छा। तो तेरे भाई की के कहो थी? मतलब तेरा भाई थोड़ा हचिंगर रहा था, मानना कोन था, के रोला है? अब उसकी आदत खराब है, कमांदा धमांदा तो किमी सै कोनी। अच्छा। और सारा ने खाऊं पाड़ू करे है। हाँ। ठीक करे। अरे हाँ, बात सुन। हाँ। तेरा बाबू की बता, वो घर ना आ लिया कि ना आया, मेरे बाबू की ढाल बाहर नहीं रहा है। इब तक तो आया ना है, आवेगा तो साथ ले आवांगे, ना आया तो फिर पाछे देख लेगा। सही है, वो भी तेरे बाबू की घणी ही ना चालदी, जिस तरह मेरे बाबू की ना चालदी घर में। और क्या, आजकल चल रही लुगाइयां की, बाप अपना गंडा में देख लियो, आपका गंडा बंधेगा ही। तो चलो, हमने तो यो गंडा बंधवाना ही था, एक ना एक दिन तो। न्यू हो मनपसंद हो, वा गंडा बांध रे, एक नापसंद, बस पूछे ना। दोनों चीजें में बहुत घणा फर्क हो है। या तो है, क्योंकि आपां एक दूसरे ने समझां। ठीक है, तैयारी करो, हम जल्दी आवांगे। ओके। Okay, bye. Bye. हे भगवान, बहुत बहुत धन्यवाद, तने मेरी सुन ली। हमने तो न्यू सोचा जी, उसका बाबू और वो छोरा तो जा रहे थे बाहर, फिर मखा हमें सासू बहू पहले बात कर आवां अर देख आवां छोरा ने। के बात होगी, चाहे बाबू अर छोरा आ जाओ, चाहे सासू अर बहू आ जाओ, म्हारे खातर तो सोने के तार हो जी। ना फिर न्यू है ना, एक बार भाई तमन्ना ने म्हारे आगे जिक्रा करया था, तो माँ ने न्यू सोची कि एक बार देख आवां कोनी। यो तो छोरा है जी, और मन्ने तो इतने ही फोटो भी ना देख लिया है, फोटो तो दिखा जी यो एक बार। माँ, फोटो की के बात करे, ले फोटो मैं दिखा दूं, देख ले। सोहनी है जी छोरी। बिना फिल्टर का है जी, कदे ना फिल्टर का है। ए बेटी, मन्ने तो फिल्टर का बेरा ना, ना फिल्टर का बेरा ना। इब है ना, छोरे का पसंद है तो पसंद है। हाँ, छोरी भी इन्ने पसंद करे है। Our new है जी, बालकां की खुशी में म्हारी खुशी है। देखो जी, आज के टाइम पर तो क्यां का तोड़ा सै कोना, अर तड़के किसने देख्या है? ये कौन है? ये मेरे बड्डे छोरे की बहू है। अच्छा, दो भाई हो के? ना, थे। थे? वो खत्म हो गया। माँ, फिर या मांग मूंग? ये थोड़ा सा वो जाया पाछे दिमाग में फर्क हो रहा है। कदे तो इसने लोग कहण लाग जाएगी, कदे कोई बाहर का आ जाए, उसने लोग कहण लाग जाए, अक हाँ, फलाणे का पापा आ गया, फलाणे का पापा आ गया। होए जा है जी। ये बालक भी कोन्या जी। हम दाब सी गेरते कोनी कि भाई ना लगा के लाली पाउडर ये, भाई मेरा भाई जा रहा है तो। कोई बात ना, इसी घटना होए पाछे ना दिमाग ठिकाणे रहंदा है कोनी। न्यू है जी, इसके घरां भी ना भेज सकते, मजबूरी है, क्यों घर के भी बेचारे क्यूकर रखेंगे, तो अपना ठीक सा आड़े रही रहेगी। ठीक से, ठीक से फिर। ये बाप के न्यू बताओ, सही समझ में आ गए कि ना आ गए, थोड़ा मेरा पेटा भर जाएगा। म्हारे तो समझ में आ रहा है जी, म्हारी छोरी के पसंद है तो म्हारे भी समझ में आ रहा है। बस। इब थम न्यू बताओ, हाँ। गोद भरण आओगे, पहला देखण आओगे? ना, ना, देख तो लइए। अरे जब छोरे ने देख रखी है, तो के देखणा लाग रहा है? हम तो सीधी गोदे भरण आवांगे। और किसे ने दिखाणी हो तो फोटो। कोई नहीं, म्हारा छोरा है और मैं हूँ, और इनका बाबू है। बाबू तो वाए बात से कादियान बाहर रहे है। हाँ, मैं भी जिक्रा कर देंगे जी घरां। हाँ। हम बाबू नर भाई ने तो हम भी पूछांगे जाके ना। कोई ना, कोई ना जी, आप जिस दिन सरकारी छुट्टी होगी, उस दिन माँ की भी छुट्टी हो है। हाँ। क्योंकि टीचर मैं हाँ, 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 बताओ थी तमन्ना। तो उस दिन आ जाओ। उस दिन आ जावांगे। चलो फिर। वो कर लेंगे फोन पर। ठीक से। खाना बन जाए, खाना खा के जब जाइए। ना, ना, बस मैं डलवा दूँ। हाँ। खाना तो जी। रुको, बैठो। बैठ जाओ, बैठ जाओ। ना, ना, खाना छोरी का बैठ तो जाओ जब। जब यो घर म्हारी छोरी का से, तो छोरी का घर का पाणी भी ना पिया करें। चलो, ठीक से जी। हाँ, ठीक, ठीक से जी। ठीक से बेटी। ठीक। कितनी की झूठ बुलवाणी पड़ेगी। शर्म ना आई हेमलता तने एक बै भी, न्यू कहती आणा अक या मेरे बड्डे छोरे की बहू है, इसका के कसूर है बेचारी का? सारे खेल यो छोरा खिला रहा है। क्यों रोणा गेर राख्या सै? के बात है? थोड़ी बहुत भी शर्म को राखी है आंख्या में। जो थारा दूसरा भाई भी कोना, उसकी बहू बना दी। चल बहू तो ठीक है, पागल भी बना दी के? इतनी भी पागल कोना जो मेरे किमे समझ में ना आती हो। और ऊपर से विधवा और बना दी, थोड़ी बहुत तो शर्म को आंदी होगी। ब्याह का इतना चाव चढ़ रहा है के जो घर में लुगाई वा दिखती है कोना थमने। इससे बढ़िया तो थम मर जाओ ना, तो सुख शांति है। नू तो सबर आ जाएगी कि मेरा आदमी कोनी। अच्छा, तू मर जा ना, मेरा नू सबर आ जाएगा कि मैंने एक गलती करी थी, वो गलती सुधर गई, हैं? मेरा सबर आ जाएगा कि तू इस घर तै लिकड़ जा। मेरी बात सुन, अरे ना, हाथ नहीं ठा देगा। जो तू चाहवे है ना, वो होण लाग रहा है और मैं करण लाग रही हूँ। या मेरी बेटी है और मैं इसकी माँ हूँ। आज पाछा सोच समझ के हाथ लगाइए। तो इस बेटी ने समझा ले माँ, किसे दिन या गेठी नहीं पाओगी इसका धड़ पे, ठीक से? आज पाछा या तेरे आख्या का आगे नहीं आवेगी। और बोल। आख्या का आगे आओ सौ बर, पर या मुंह में का जबान नहीं काढेगी, इसने नू बता दे। घणे दिन हो लिए से, या नू चाहो है मैं मर जाऊं। मैंने पूछ, तू चाह दे, तू जा, तू जो चाहो वो कर ले ना अपना। मैं जो चाहूं वो तो होण लाग रहा, पर इसने बता दे, कदे रात ना सुत्ती की सुत्ती रह जाए किते। हाँ, तू हाथ लगा दिए इस मामले में तै। हाथ लगा दिए। बदतमीज, तेरे थोड़ी ही भी शर्म कोन्या। ए बेलिहाज, बस माँ। झूठे साचे हुंकारे भरवाण लाग रहा तू मेरे धोरे। बस। कै काल जीवेगा? ये कोई फायदा कोनी माँ कहण का। अगर शर्म होती ना तो यो काम कोन करते आज। शर्म, तू बताओगी शर्म? मन्ने माफ कर दे। माँ। मैं बहुत गलत बोली, पर मेरे धोरे कोई चारा ना था। तो थम क्यों गलती मांगण लाग रहे हो? इसमें थारी की गलती है माँ? किसकी गलती है? और मेरी ये गलती है। गंदी माँ तो मैं ही हूँ ना, जो एक बहू होते और दूसरी ने लेण लाग रही, और वो भी झूठ बोल के, तूफान बोल के, तेरे ऊपर ब्लेम लगा के। मन्ने माफ कर दे। माँ, हाथ ना जोड़ो। जो होगा वो तो होएगा। अगर किस्मत में मेरे यो ही लिख रहा है नी, तो उसने टालनिया कोई कोनी माँ, चाहे कितना ही जोर लगा लो। भगवान, इसी किस्मत किसे की ना लगे। एक माँ लाचार बना के धर दी। इसे इसे बेटे हो हैं, इसतै बढ़िया तो माँ बांझ रह जा। अरे कम से कम अपना आपा तो ठीक रख लेगी। और झूठी भी। संदीप है? हाँ बाबू। या बाबू का बच्चा, मैं जा रहा था काम, अर तेरी माँ फोन करया, तो के करण लाग रहा यो? हैं? सही करण लाग रहा हूँ, के करण लागा था, हैं? सही के पुंजड़ करण लाग रहा सै, ब्याह दिया, थ्या दिया, फिर दूसरा ब्याह करना जरूरी सै? बाबू, सीधी बात या है, मन्ने या पसंद ए कोनी थी, ब्याह दिया, थ्या दिया, अर मैं किसी और तै प्यार करूँ था, उस टाइम थमने सुनी कोनी, थमने तो या ए दिखी, अर मन्ने या पसंद कोनी ना थी अर ना आगे रहगी। अरे, तो या तेरा ब्याह दिया, पसंद और सी ना हो, या राखनी पड़ेगी। अच्छी बात कोनी, पहली ब्याह रख्या, फिर दूसरा ब्याह करण लाग रहा। अच्छी बात तो थारी कोनी। मेरी के कोनी? तो मेरे तै बिना पूछे अर थमने मेरा ब्याह कर दिया था, रिश्ता कर दिया, फिर मन्ने ब्याह करना पड़ा थारी दाब तै अर माँ की दाब तै। थारी अच्छी बात कोनी कि वो अपने बेटे तै न्यू भी नहीं पूछ के भाई तेरे के पसंद है के नहीं। अच्छा, थारी अच्छी बात कोनी। तन्ने कौन सा बढ़िया कर दिया? अरे मैं जा रहा था बाहर, मन्ने आ जाण दे, अर तू के धमकी दे सै, अब मर जाऊंगा। हाँ, सही दूं धमकी, मैं उस बिना ना रह सकूं, सच्चाई में मर जाऊंगा। तन्ने तो छोरा जी निराशा कर दिया। जी निराशे कर दिए, बता जी निराशे इसमें क्या होते? अरे एक औलाद सै अर तेरे किमे हो गया तो मैं क्या सर रहूंगा? हाँ तो बाबू, एक औलाद था तो पहले देखनी थी ना, पहले पूछनी थी भैया औलाद ने किमे के अच्छा लागे, के भूंडा लागे है। तमने तो बस सैर सपाटे चाहिए, घर तै बाहर ना रहना। अरे तो काम नहीं करूँ के? तमने ल्याके खुआऊं भी सरी, पालूं भी। रहण दो, थमने ल्याके कदे नी खांगी करी। अरे मेरी माँ लाग रही बेचारी, सारी उम्र होगी कमांदे कमांदे। अरे तो धणी बीर तो गाड़ी के दो पहिए हो, दोनों काम करेंगे जिद्दे घर चल हाँ, लगा। तो पहिया का के करे, एक तो बारणे पड़ा रहे, एक उस गाड़ी के जुड़ा रहे, वो गाड़ी बारणे तै ना चले रे। बहू में के कमी सै बता, अक तेरे सींग मारे सै, उसके कंडे जाम रहे हैं। उसके कंडे जाम रहे हैं अर मेरे सींग जाम रहे हैं। ठीक सै, मैं मारूं उसके सींग, मन्ने वा पसंद कोनी तो कोनी। बेटा, अच्छी बात कोनी है, मान जा। मैं मान गया, थम किस ढाल मानोगे, वा और बता दो। मैं तो नू मानूंगा, तू यो ब्याह करे ना। बस, मान गए, थमने जड़ै जाणा ना, उल्टे चले जाओ। मैं तो ब्याह है ना, थारे बिना होए भी कर लूंगा तो ठीक सै। खामखा बीच में माँ मान गई तो थम ना मनाओ। अरे यो बेइज्जती वाला काम सै, तने कोनी बेरा, तू बालक सै। अरे समाज में, रिश्तेदारी में, गांव में मुंह दिखाना पड़े सै, तड़कै लोग के कहेंगे? समाज और पहली ब्याह रखे, फिर दूसरा ब्याह करवा लिया। समाज मेरे घर ना कमाई गेर के कोन्या जा जो मैं समाज की सुनूंगा, ठीक सै? कमाई मेरे माँ बाप खुआवैं सैं, माँ बाप नहीं, मेरी माँ खुआवै है। बस, अच्छा। मैं उसने जानू। तने तो मेरा जी ने रस्सा कर दिया टिंगर। अरे, वो सै किसी, कौन सै, कड़े की सै, नू तो बता दे। हाँ बाबू, ये बात है, सही बात पे तो। सही बात पे। ले, मैं तो स्क्रीन पे लगा रहा। मरदा के न करदा। या छोरी सै? हाँ, या छोरी है। चश्मा लगा के देख लियो, दम ना दिख्या तो। झट फिर दिखा। अच्छा, ओहो, बंद हो गया के बाबू, बेचैन हो गया। ले। या, चल छोड़, मन्ने काम सै। काम? मैं जा। मन्ने बेरा था ना, काम में लिकड़े रहे बाबू ने। चलो, बाबू की तो चाली कच्छे घर में। ये तो अपना ब्याह 200% पक्का, 100 मेरे, 100 उसके। हाँ छोरी। हाँ बाबू। तन्ने शर्म कोनी आई थोड़ी बहुत? हैं? हो गया? तो क्या हो गया? अब तू तेरी माँ जाके ने अर वो ब्याह का जिक्रा करया है, क्या खातर है? क्या खातर करया करी बाबू ब्याह का जिक्रा? क्या खातर? ब्याह क्यों करया करी, रिश्ता क्यों करया करी? अरे मैं देखूंगा, मैं देखूंगा, रिश्ता मैं करूंगा। घर में रहो हो। अच्छा, मैं क्या तेरा हांडू सूं? मैं छोरे देखण खातर जा रहा था। अच्छा, 10-10, 15-15 दिन तक छोरे देखते हांडो, आज तक तो एक छोरा दिखाया ना है। अरे तो कोई ढंग सिर का देखूं, नू थोड़ी सै किसे के पल्ले बांध दूंगा। क्यों? और तू? छोरे में के कमी है? तन्ने शर्म कोनी आई? छोरे में के कमी सै? अरे मैं भी हूँगा घर में, मेरे तै बूझ जा रे, तू तैयार होके चली गई, शर्म कोनी आई? बाबू, जै इतनी अमले खावे है ना तो घर में रहा करो, ठीक है? अरे मैं तो घर में रहूं सूं, मेरे तै पूछ ली के माँ ने? फिर तू कार का के है? किमे काम धंधा करे है? बाबू किमे कार का कोनी, मैं किमे कार का कोनी। तेरे लक्षण जो खराब चल रहे हैं, उन पर माँ ढकण खातर जा रही थी। अरे मैं कोनी था तो छोरे ने तो ले जाओ, अरे इसने क्यों कोनी ले गए? यो इसके ठिकाने कोनी तेरे ढाल। कोन्या, मेरे पे फोन कोन्या, फोन करवा सके थी माँ, तू कह सके थी मने, एक बार कह दे रे, बेटा तू आ जा, नू बात हो रही है। कोनी कहूँ अर कोनी बतावां। तेरे तै बताई थी मने माँ, इसके लक्षण खराब चल रहे हैं, तू मान जा। अरे समझाई कोनी। टींगरी, तन्ने शर्म आनी चाहिए, हैं? क्या कर दिया बाबू? जड़ै माँ बाप ब्याह ना, उड़ै बालक ने ब्याह करना चाहिए। हाँ, तो माँ गई। ये प्यार करे सै, फलाना करे सै, ये के कान पे मारूंगा, जी तै काट दूंगा, मार गिरूंगा। क्या खातर मार करेगा? दा मार गिरूंगा। और सुन ले कान खोल के, यो ब्याह कोनी होवे, समझ गई? हाँ, सही कही बाबू। हाँ। अरे छोरा भी सही कहण लाग रहा है। हम देखांगे रिश्ता इस खातर। हाँ। कोई ढंग का घर, कोई फौजी छोरा देखांगे, सरकारी लागोड़ा देखांगे, ठीक सै? म्हारी पसंद चालेगी, इसकी पसंद कोन चाले। हाँ, नू कोनी किसे का तू इसका पल्ला ला देगी उसका। ये बात चालै कोन थारी, घर का मालिक मैं सूं। मैंने वो सारी हाण सिर पर चढ़्या रहा कर। और घर का मालिक सै तो घरां रहा कर। और तू एक भाई बन के ना, और एक भाई की नजर तै देख, सारा दिन हांडै तू सलाह नहीं करता। भाई की नजर तै देखूं था, ठीक सै ना, और भाई की नजर तै इस पर ध्यान रखूं था, और इसके लक्षण तेरे तै बताई थी मने। अरे या कोनी रांड काम की, हैं? छोरे ने बेरा पाट गया था, मेरे तै आगे जिक्रा भी कोन करया। ए, इन्हें भौंकण दे, तू चल। भौंकण कोन दे, सुन ले। फांसी खा के मर जाऊंगा रे। यो ब्याह हो नहीं गा। तावळ कर। तावळ कोनी। मर जाऊंगी, यो ब्याह होवेगा। छोरी, इब्बे जी काट दूंगा। मर जा, बांध के रे। मैं नू कहूं सूं, आड़े सोचे तन्ने ही मारूंगा और मैं भी मरूंगा। मैं तो मरी ए पड़ी सूं तेरा आई जिस दिन की। धंधा पीटूं सूं, टींगरी मर जाएगी ना, सारा घर ठीक हो जाएगा। बढ़िया सै मर जाओ, इसी औलाद तै तो अच्छा। आप ही देख लेंगे रिश्ता, कोई दिक्कत कोनी। अरे देख लेंगे रे, ना तो म्हारी इज्जत माटी मिला दी। बाबू, मैं थारे तै कह्या करता, घर ने रह के संभाल ले सौदा ने, फिर थारा कमाई कमाई के चक्कर में रह ही जाओ। अरे बेटा, मैं के करूं, घर भी चलाना पड़े सै, कमा के ना ल्यावांगे तो खावांगे के? ठीक सै। ठीक है, सही। ताऊ सुरजा कोनी, उधर जा के आओ, कोई ना कोई रिश्ता उधर पाओगा, उठै करांगे रिश्ता। मैं जा सूं। हाँ। अर तू ध्यान रखिए। अर इब बता माँ, के करूं मैं? करणा के है, ब्याह करणा बेटी, न्यू क्यूं छोह में आवे? अर तन्ने इसी तावली कह दी अक मैं फांसी खा जांगी। तो और के करूं, ये ब्याह कोनी होण दे मेरा। मेरे कने दे देख्या हुंदा, मैं भी तो तेरी माँ होंगी। जे इसी भूंडी लागे मने, तो मैं तन्ने न्यू कह दूं, अक कोनी जाऊं देखण खातर, अर कोनी बात करके आऊं। तू एक काम कर, उसने फोन करके अर मंदिर में बुला दे। तेरा काम तू कर, मेरा काम मैं करूंगी। मंदिर में ब्याह करांगे, पाछे के कर लेंगे ये बाबू बेटा? इनका धोरै बंडना बंडना है और कुछ कोनी। चवन्नी वो कमावे, चवन्नी वो कमावे। हेलो। हेलो। हाँ, मैं नू कहूं था, घर के आए थे पसंद करके, सारा किमे ठीक सै। मन्ने सारी बातां का बेरा है, पहले मेरी बात सुनो। क्या हो गया? तू इतनी परेशान क्यों हो रही है? सब किमे उलझ पुलझ हो गया है। मेरा बाबू और भाई दोनों खिलाफ हैं इस रिश्ते के। नू कुकर? घर के तो मान के बतावें थे। घर के, माँ राजी है, भाभी राजी, मैं राजी। इनकै दिक्कत रहवै है, इनकै सारी हाण दिक्कत रही है। मेरी बात सुनो। हाँ। माँ नू कहवै है, मंदिर में आ जाओ, उड़े थारे फेरे करवा दूंगी मैं, माला घलवा दूंगी। मंदिर में? हाँ। मंदिर। हाँ बेटा। नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। न्यू करो, थम टेंशन ना ल्यो, मैं गेले हूँ, ओड़े खड़ी आगे पाऊंगी, चिंता ना करो, थारा ब्याह करवा के छोड़ांगी। ठीक सै, जिस तरह थम कहो उस तरह। मैं मेरी माँ ने भी गेली ले आऊंगा। तेरी माँ आवे तो ठीक सै, अर नहीं थम एकले आ जाओ सै, हमने कोई दिक्कत नहीं इस बात। ठीक। घर बार देख आई मैं, सारा काम ठीक सै। ठीक सै, ठीक, मैं आ जाऊंगा। ठीक सै तो आजे, कदे तड़का परसूं का नाम लेंदा हो। के गैल ना लाग्या कर तू, ठीक है? सुन गया अगला ने एक बार, ठीक है, आ जियो है। हाँ, हाँ, जल्दी। बेटी, तू भी लत्ते बदलेगी कि नहीं, मैं चल लगी? बदल रखे हैं लत्ते। खड़े रह गए बेरा ना, नू कहते जल्दी आ जियो। देख लो, इब भी टाइम पड़ा है, क्यों मेरी जिंदगी खराब करने लग रही हो माँ? सोच ले बेटा एक बार और। क्या खातर ले आई ना गेली? तै लेके आई है, और मैं ना जी तै मार दूं, माँ नू कही ना चुप रह। शुभ मौके पे अभागण बोलण और लाग रही सै। ठीक बोलण लाग रही है, तेरे तो समझ में आती कोन्या। देखा, बार बार कह के ना तन्ने समझाए देवां। ना समझाओ तुम, बस सीधी बात यह है। एक बार ठंडा दिमाग से। चुप हो। आगे। राम राम, राम। या तो मेरी माँ के गेली ही रह सै सारी हाण, तो गेली आ गई। माँ ने लेके आऊँ था ना मैं, तो करा तैयारी। चलो, तेरा बाबू भी आवण की कहता। आ जागा बाबू, उनने ले जीबे बीच में। ये बाबुआं ने तो खरा माटी कर राखी, नी ना मेरा बाबू, नी ना इसका बाबू। कोई बात कोनी, आपकी एक से और भाभी रही और आपकी माँ रही। हाँ। क्या भाभी है आपकी? हाँ, भाभी है मेरी। पर आपका तो कोई भाई ही कोनी। मैं बताऊंगी कि बेबे। अरे ठीक सै, या कोई भी हो, इससे के मतलब है? थम दोनों ने ब्याह करना ना, करो, घालो जल्दी माला। और मेरा भाई एक्सपायर हो गया था घणे दिन पहले। छोरी, के करण लाग रहे सो? बाबू! बाबू, छोरी! बाबू? छोरी? बेटी है आपकी, और ये जमाई, और नू क्या, नू थोड़ी करया करो बाबू। माला देओ इन्हें, लियो, लियो ना, देओ अपनी छोरी ने। आग लगा दे इसके नाटकां ने मैं। तो मैं कौन है ये ब्याह? मैं किसा जमाई लागू? मैं बेटा हूँ, मेरा बाबू है यो। मेरा बाबू है यो। अरे मेरा बाबू है यो। चुप हो जाओ। अरे, एक खून का किस तरह ब्याह होगा? एक खून का? हाँ। के कहण लग रहे हो यो? क्यों करो हो? ठीक कहण लग रहा सूं मैं। अरे समझ लो, मैं नाटण लग रहा हूँ ना, सही नाटण लग रहा हूँ। समझा दे ना, खोल के समझा दे, के कहना या खून के मतलब है बाबू? कसम दी है, आप तमीज से बात करो, के कुकर बोलो आप? मेरी माँ हर यो मेरा बाबू सै। रे चुप हो जाओ, दोनों भाण भाई सैं, किस तरह ब्याह कर लेंगे? स्याणा। हाँ। यो के कहण लग रहे हो तुम? मैं ठीक कहण लग रहा हूँ मैं। स्याणा। बालक तो ये है तेरे। अरे मेरे, यो भी मेरा बालक सै और यो भी मेरा है। स्याणी तने बताऊं के, आज ताईं बताई कोनी मैं, बात दाबी राखी, लेकिन आज बतानी पड़ेगी, नहीं तो सत्यानाश हो जाएगा। तू मेरे ब्याही आई ने, मेरे जमा पसंद नहीं थी, मेरे बाप ने ब्याह कर दिया मजबूरी में, पर मैं किमी नहीं बोल्या। फिर दूसरा ब्याह इस सेती करया, ये भाण भाई हो गया कि नहीं, किस तरह ब्याह होण दूं इनका? सात फेरे ले गए, अर या जुल्म, शर्म ना आई? इस गेला तो फेरे ले लिए थे, तो मेरी जिंदगी खराब क्यां तै करी? पूछ इसने। कम तै कम मन्ने तो बता दे है, अगर मेरा ब्याह हो रहा है, मैं तो कोनी करूँ ऐसे आदमी गेल्या। एक बार न्यू तो कही होंदी कि तू मेरा पसंद कोनी। अरे हाड काले कर दिए, खेत में मंडासा मार मार के। अरे मन्ने मेरे बालक पाले हैं, एक गाड़ी डांगरां के बांध दी, अक मैं उनमें प्रॉफिट हो जाऊं, और तू सलाने कर दे जा। आज बेरा लग गया बाबू। यो बिजनेस था के तेरा? के वे किसे हैं, आप पे गए हैं वे भी। सारी फितरत आप आली है उनकी, ना कमाना ना धमाना, नैन मटके करने। न्यू ना सोचा, अक यो बेटा और किसे का है, यो तेरे पर जा रहा है और तेरे आली करतूत करण लाग रहा है, अपनी बहू ने छोड़ के और दूसरे के चक्कर में। बात या कोन्या अक यो इस छोरी गेल्या ब्याह करा है, बात या है अक इसकी नजर भी तेरे कैसी है। अक घर की तो अच्छी कोन लागती और बाहर की अच्छी लागे है। वाह, बढ़िया। आज बेरा पट्या है अक धोले खालड़े का पाछे काला चेहरा भी है। माँ, इन बातां तै मन्ने इसा लागे है, इनकी गलती कोना, गलती तो बाबू ने कर राखी है। जब माँ बाप ही गलत काम करेंगे तो बालकां तै के उम्मीद राखेंगे कि वे अच्छा काम करेंगे, नाम रोशन करेंगे? माँ ने तो इन बातां का बेरा ही कोना बेटी, अक कद यो गलती कर गया और कद यो म्हारे तै बात छुपा गया। मन्ने तो जिंदगी में पहली बार न्यू बेरा पट्या है अक इसका दूसरी बहू भी है। इब एक काम और कर दे, मेरा और इस छोरी का और उस छोरे का गला और घोट दे अपना हाथ। आंटी, थारा गला कोनी घोटे, गला तो म्हारा घोटेंगी ना। ना स्याणी। दोनों परिवारां ने मारेंगे ही भी ये। या तो इसकी पसंद है। बाबू, मैं तो बिना पसंद की हूँ ना। थने इसा काम कर रहा था, तो पहला मुंह फूक दिया इनका, कम से कम बेरा तो पाट जा रहा हमने, सारियां ने। बेटा। अरे बेबे। अरे मैं छोरी ने गलत कहंदा रहा पूरी जिंदगी, मेरा बाप ए गलत सै, म्हारे संस्कार ए गलत सै। तेरी कोई गलती कोन्या, क्यों रोवे है? रोना तो मन्ने चाहिए, दूसरी तो मैं हूँ। थारी कोई गलती कोनी, सारी गलती मेरी सै। तेरी गलती तो हर देर मन्ने कदे नू कोन सोची, अक या बात पूरे भाण भाइयां के ब्याह ताईं पहुंच जाएगी। ना पहुंचती तो सारी जिंदगी बेरा ना लागना था अक तेरा या भी बहू है, मैं भी बहू हूँ। तू तो बहुत अच्छी तरीके तै परिवार ने संभाल रहा था। बिजनेस थे के रोज की रोज है? आज मैं फलाना व्यापार करण जाऊं, ढिकड़ा जाऊं, ये व्यापार थे के? इससे मारी आपकी गोज में कदे एक आना कोन पाया के? मेरे घर आया करता बेटी, आना तो जिब्बी ना होया करता। भाड़ा तो माँ पे लेके जाया करते जी। रोज टूरां पर आया करता, अक आज हमने फलानी जगह जाना, आज ढिकड़ी जगह जाना है। बोले ना। बेबे, तेरी तो छोरी भी कवारी है, तन्ने अपनी छोरी भी ब्याहनी पड़ेगी। के बोलूं? मेरा तो यो एक सै, जै यो समझ जाएगा ना, तो मेरा तो बिना बाबू भी काम चल जाएगा। मन्ने इसे बाबू की कोई जरूरत कोनी। ना माँ। तो जरूरत मन्ने भी कोनी, जब मन्ने आड़े तै ही जिंदगी का सफर एकली करया है, अपना दूध बेच बेच गुजारा करया है, तो इसे बिजनेसमैन की मन्ने जरूरत कोनी। मन्ने न्यू बता, बोल के एक बार न्यू बता दे, मन्ने कौन सी जगह धोखा करया है? के? तन्ने कदम कदम पर धोखा करया है। के बोलूं स्याणी, मेरा इस आदमी तै बात करने को फायदा कोनी, ठीक सै, अपना काम अपना चाल लगा। स्याणी। स्याणी। माफ कर दे तू भी मन्ने। रुक जा दीपक, बेटा। हे भगवान, यो के हो गया मेरे साथी? हे भगवान, के करया मन्ने? मन्ने इतना बड़ा पाप कर दिया अर उसकी सजा आज मन्ने मिल गई। ना मेरे बेटे रहे, ना बहू रही, कोई कोना। ऐसा काम करना नहीं चाहिए था, कदे नहीं सोची, नू बन जाएगी। सब किमे बर्बाद हो गया।